का तब से भूज गाज करत नहीं। अरे हम तो इतना बढ़िया कजरी लिखत है तू गोंद गाज कहत कजरी के गोंद गाज कह जाला। अरे तारे पर कजरी लिखले बानी तो सुनाई का लिखले बानी। अरे हमके महुअर खियाद धनी फील से हमके महुअर खियाद तनी फील से देखी लोगवा रील से ना हमके महुअर खियाद धनी फील से देखी लोगवा रील से ना रील से ना धनी फील से ना हमके महुअर खियाद धनी फील से ऐनी तहसील से ना। वाह कितना बढ़िया लिखले बानी एकदम बिहार तक करेजवा सीधे बाहर निकाल दी। वाह वाह तुम तो लिखत रहे तो तू कजरी लिखल देख के हम कजरी लिखे शुरू करनी है। हाँ तो हम तो लिखत हन लेकिन अभी हमारे पूरा नहीं है लेकिन ये बारी हम रोवे पर लिखले बानी। अरे भाई हमरा पका लिखे सुनाओ तो दादा सुनाओ पूरा तो नहीं है भाई 4 लाइन। अरे जितने हो तो सुनाओ तो सुनी तो हमरा के बारे में का सोचता रू। एगो सैंडल लिया दतनी हील से एगो सैंडल लिया दतनी हील से कहीने वकील से। बहुत बढ़िया अरे बहुत बढ़िया हम वकील तू वकील बड़ा अच्छा आपकी रोवे पर लिख देता नहीं। अच्छा लेकिन ये बताई इतना रात दिन लिखत रहता नहीं गीत लिखता नहीं कुछ होता लेकिन जो नहीं अपन जन भाषा बा भोजपुरी एकर जन उचित स्थान होके के चाहिए ई त मिलत नहीं है। अरे होता भोज फिल्म रिलीज भइल बा एकरा पर महाराष्ट्र बम्बई से कितना लोग कुल काम करता लोग एक से एक बेहतरीन काम होता। भोज फिल्म रिलीज भइल बा जाके देखो अपन जितना कुल तहार भौजाई और कुल ससुराल के लोग बा सखी सा लहरा बा सबकरा के ले जाके दिखाओ तब बुझाई कि कितना काम हो रहल बा। भोजपुरी का ऐसा नहीं के खाली सुतला से काम ना चली बहुत लोग जाके बहुत काम कर रहल बा। भोज फिल्म देखत रह अपने बुझा जाई। बताई तो हम जानते ना रहनी काले रिलीज भइल बा सिनेमा हॉल में लागल बा जाके तुम लोग के दिखाओ। अच्छा तो रह जाइए अब मंदिर से जब लौट के आओ तनी तब चली सब लोग के फोन मिलाओ तनी आज पहले तो हमनी के चल के देख ले कि ओमे कितना बढ़िया रंजन बताओ तनी सब लोग देखो सब लोग के सब लोग रोवा लोगिन जे देखा तनी सब लोग से एकदम हमार सविनय निवेदन बा कि जाई लोगिन आई फिल्म के देखी लोगिन ताकि जो हमनी के जो इतना ही प्रिय भाषा बा ये भाषा के उचित जगह मिले वाजिब स्थान मिले ये रोल में से निहोरा बा हमार मलकनी एकदम सही कहत रही। भोज फिल्म में देखला के बाद एकदम दिमाग खुल जाए दिमाग हरियर हो जाई एकदम बुझाई के भोजपुरी खातिर हमने कुछ करे के चाहिए। जय हो भोजपुरी।